पगां की भरियोड़ी, लुगायां का सरीस हो जाए पूरा गेला में की है भीतर। ए रमकुड़ी। काई करे तू? मैं तो काई कोनी करूं। हाली है के तू बार जणा? हाँ, हाली हूँ। जणा आजा बड़ी मारे जुआई आड़े, जुआई कणा आजा तने। हाँ, तो कणा सी आसी बार? अभी चाल मारे सागे, जल्दी सी आजा। और चाल, मैं आऊँ तो। ओए आजा जी। ओए। आ तो भोली है। रमकुड़ी, तू घरां उठ जा, मैं भी फेफ जी ने और बुला ल्यूं। ए फेफा। क्यों रे? काई करूं, काई करूं, बुआरी काढूं भाईड़ो, काम उठाऊं ने जको उठे। नणदां तो नणदपणो जणाबो करे, सासू सासूपणो जणाबो करे। अर काम सारो मैं करबो करूं। अर पछे आतना गिटवाली वे ले ले तो लार सा बैठ जा, बस का पोया पो, रोटी सन घाल घूल अर पछे बैठूं तो खाबा ने कोनी टुकड़ो हाथ आवे। और काई करूं? थारे काई ओ यार है बड़ी सख ही हो तो लुगाई का तो ओ रेवे ही है तन ठे। अब वो काई तो रोज नु ले बैठी है। मारे ही है, कोर के कोनी रे यार, पर तो जीव ने कड़ाई चढ़ेड़ी रेवे। कठी जीव ने कड़ाई, ले मैं थारे कने बात तो सही है। आऊं जणा यो नाक में रोजणू सो राखे बैठी, कणे सही बोली। काई बोलूं बाळियो, बात तो सासू जी अच्छी नहीं कोनी, नी मैं कान करा लुगाई के ऊभी रही हूँ। बाई मार नणद कोनी, नी कान रे मैं लुगाई के ऊभी रही हूँ। हाँ बताओ बाळियो, काई काम है यार? तने गीत आवे, अरे मारा एड़ो जुआई, तो तू चाल, आज्या, गीत गाऊं। सासू ने पूछ लियो, अर पछे आऊं। ये सासू ताली माड़ी बहुत है, बाची नटी सी। इयां मत को, इयां मत को, मारे सासू ठे कान दे मिले, मन कोनी खिनावला। माड़ी माड़ी तो मत करो भाई। अच्छा, बार बिन आवे कोनी तो बाकी सी मैं जासी पहले सासू हूँ, मैं सासू या सासू कोण जणासी? तू आप, तू आ जा। आऊं मैं, बिया तो कोनी नटे जी। बस सारे गांव में तो गई कोई लाद री कोनी, लावणे हम लाग री है जको। काम की रेवे, मैं तो बया तो कोनी नटे, काम क्यों मारे सासू ने लाण गीत कोनी आ, जब मन खिनावे। तू आजे बार में तो मारे लुगाई आ गई है घरां दो तीन तो। हाँ, तो मैं सलटा लियूं खाती खाती काम रे पाछी यार कर लेसूं मैं। हो जा, मैं तो जाऊं, तू आजे जी बेगी सी ने। हाँ। बेगी आजे पण। अच्छा, सुनो, लुगायां कत्ती काई है? लुगायां तो भाई पूरा गांव ने खिया, ये दो लुगायां तो बार में घरे जाती भी देखी। अब आई कत्ती का ठा कोनी। वो तो पूरा गांव में फिर रही है। पूरा गांव में खेपा का जरूरत है, पावणो तो है, जुआई तो बड़ा है, तो दो तीन दिन ही खा लेती हूँ। बड़े क्यों तो फनी कोई थारे सियान की कोई टाइम नहीं मिले, कि आवे कोनी जना। ए, कथी खोया बटा, नरी चीज ना मारा तन सीख गया। दो बात ना से, मैं तो थोड़ी लुगायां बठे मारे तो विध बेटे, रास्ता ने बेड़ी करे। हाँ, तो आजे जे ना, पक्का ही आजे, बाको भरोसो कोनी पूरो। तू तो पक्का ही आजे, तू तो मारे खास है। होए, आऊं काकी जी। हाँ, होए, आजे जी। पूछ खा लीजियो सारा। सन घाल दियो, मैं तो गीत गाबा जाऊं। अर अठे माँ है घरां। पाछी यार पाछी ताने पाणी। आर मनी करनो पड़सी। मसी नणद सासू करे काम। मनी करनो पड़सी। ये तो खेदी जाया गीत गाया, काम कर दीजिए। मैं का गिड़गिड़ाट करूं, दो लुगायां ही है। कोई कोनी मास्ता, कोई कोनी। आ काकी जी रे, एक जमकुर बीजी लागे, जमकुर बीजी। जब कोई बात नहीं। आ कमंडा तो बात है। बाड़ी तो दिखे ही कोनी का जमकुड़ी कटा रमकुड़ी है। क्यों रे? बैठ जा। रमकुड़ी वाली जी है तो। हाँ, लेट कर दे बोली में दो तीन तो गाय लिया। तो बड़े जमकुड़ी वाली जी कोनी आएगा तो। पकड़ बाण। मातो दुखे जो। हाँ, कोन पड़े भाई, इस कार सी है। ना, रमकुड़ी तो भाई मार तो काकी पार पड़वा देती थी, क्या तो गुस्से है, गीत गास्यू ना तो यहाँ किसी का, ओ वस्यू गा दियो, वस्यू गा दियो, और आप कोन गावे, तो मारा मजा ली। ना जना चालू कर जल्दी सी, जो बस में काम रोटी टुकड़ो भी जल्दी सी बना सीख दे जो। हाँ। जना गिरो तो भाई, जना भाभी जी ना आवे, जना गिरो, गिरो, मैं ही गा देस्यू। भाभी जी कई थे ही दियो। थोड़ी सी तो बड़ाई तो करा, नहीं तो। क्यों रे? बेइज्जती की करे, पहली सु गेर दिया ना, लुगायां ऊपर चढ़ जिया। ले, रमकुड़ी गी ये गीत। इका कट चिपरे, आ मुंचो मारा कट चिपरे थे गाओ, ठीक है, होगा। ते खाई मत थाने जिकारो देवा लगे, भुआ ने जिकारा देना पड़ा लगा आजकल। ले, दे, गा गीत। मैं गाऊं, तो फोन और भूलिया रांड को। पर भूल सूं तो ए मन मजा ले सु गीत गाऊं। जा गा, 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 जल्दी। जना अन भाभी जी ना आवे कोनी जना। बंद हो। कट चिपरे, आव तो है। जमकुड़ी भाभी जी तो घणाई आवे, रमकुड़ी भाभी जी ना आवे। बता आवे भी कोनी, पण कट चिपरे आगा। आवे जना तो मना पर बुरो लगा सी। गाऊं जना। गा। कोरे कोरे कुलड़ी में दहीड़ो जिमायो, कोरे कोरे। कोनी आवे। बड़े काई केवे मारे? स्पीकर फटेड़ो सो बोले, राग तो कोनी। ए तो हुआ ही कोनी, काई के गंदड़ी गंदड़ी काई की बड़े मन तो। राग तो काई कोनी के, थे गाओ, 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 गाओ आपणे। लड़ी का सा कटे अर मन के राग कोनी, इका ब्याड़ का सा कट लागे मन। लड़ो मता बड़े, देखो मारे दो गीत गा रे, पावणो सुने ते कमरा के मांय थे हिस्ती हिस्ती पड़ा गांव की के मारे बे सासरा के मांय साड़े इसी धूल कर सड़ाई गीत की। सड़ा काई सड़ाई ले इसी। अरे वो इयां करे भाई, वो देखो मारे। भाई ये के तू। भाई, गीत गुआ दी। काकी जी, मारे भी इज्जत है। वो पावणो जी सुनसी लगे सी क्या सड़ाई दी, सही गावे। पावणा का मुंडा जा ठकाई। हाँ, तू चालू कर दे, आ, ये करे। इन्हें लिया था, बस आएगा देती। ये मत तो जड़ी भाई दो दुगाई बत्ती वा सही गई। जे तू चालू कर दे, दोड़ो मन गीत गाना, हाथ जोड़ू तू गीत गा। कोरे कोरे कुनरे में मैलो जिमायो, कोरे कोरे कुलड़े में मैलो जिमायो, जद जेवायां ने कलेवो करायो, जद जेवायां ने कलेवो करायो, सारू आजो जी मारा सरस जवाई, सारू आजो जी मारा। भाई, ये तो दोरा गायो, ये भाई, ये बास्ते लागो, ये एकली गायो, न तो काकी जी सुस्त है, न आ कुर, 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 कुर करे। इन्हें काबा तो करनी है, मतलब, पड़ी, कुर, कुर, कुर। हाँ, देखो, आ बेइज्जती है भाई। मैं तो कोनी गाऊं आगे सालू। सासू ने नणद ने तो छोड़ रही हूँ, नणद ने इयां। भाई, मैं गुरु, गुरु, गुरु। आ देखो, ये बेइज्जती करे। कठू ले आते हैं के जाएगा जैसी इतनी है ना, फटफट बोले तो कि मारे तेरी को जैसे, मने भाई, देखो, ते तो दोन्यू लड़ो, मने मारे दो गीत गा दियो सुन का। पावणा का मुंडा बेइज्जती वाली। एक तो गई गोड़ पांच गीत गाया की तो धूल कर दी, मैं तो कोनी गाऊं। आपने गई जे जैसे सही है, तू बीच में ना बोले, थारा हाथ जोड़ू बड़े, तन चोखा आवे तो तू गा दे, तन आवे तो तू गा दे। No, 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 no. कोई भी लड़ मत पाएगी। भाई, आजकल की दुनिया में गीत गाए तो मत तो खड़े, तू अपना नीर दे बारी, तू चोखा आवे, नीर दे, नीर दे। काई सिर कीड़ दियो के, दो बार तो बेइज्जती कर दियो कि बेइज्जती कराबा ले आया को। अरे पावणा जी नंदो जी सुन सुन के, यहाँ सलाह ली तो बनी बनी कूट रही, अपना गीत कोनी आवे, तुम्हारी बेइज्जती कोनी जागा, मैं कोनी गाऊं गीत। गालियो ता कहते ही। ओ, बेजा बेरनी ठुनी फूटी, नाक रे छाणो जूर, मनी ठुनी गीत गलत सुचा दूसरोड़ो। इम गलती आ गई तो बारह काट दाम कर दूं। अरे तो काकी जी, ये का घर रे का, जे थारा घर हुए तो मैं सुनूं ही कोनी भाभी जी। मैं जाणू भाई, अत्ती तो जमकुड़ी भाभी जी नी आवे बात, रमकुड़ी भाभी जी तो कोनी आती दिखी, तो दोनी वणे एक ही डोल की दिखो। मैं थारे जैसे ने बुलाऊं कोनी, मारा घर में पग ही कोनी मारा घर। तो तुझे तो बैठो जी तो की बोली, गीत आवे था ना आवे कोनी, अरे बीच में बोल दिया, मैं तो कोनी कहूँ भाई, मारी बेइज्जती हुए। हाँ। अरे तो बोली, ब्याड़ो जी हो, तितरो जी हो, थारो नाक जो छाणो जो करा गंदगड़ी करा की। चुपचाप कर ले ना, कौन करे? बात पर जाने लगा। पानी सुने, मैं कोनी गाऊं। बारे तो साची बात है, नाम तो है तारो। अरे तू गीत चालू कर। मैं तो दरी बन गाऊं, ए जोड़िया तो हाथ काकी जी। मैं दस बार काम कोनी कर। बड़े ते गा ले दो गीत। नहीं, कोई कोनी, यानी आंगणो भर जाए, मैं गीता में लुगाई आवे ना, आंगणो भर जाए। थाके कोई आई ही कोनी, क्यों आवे तो ते बेइज्जती करो आगे। ये आई घणी आवे, मगर मठ घणो बड्डो, आपणे तन ठा कोनी के घणो बड्डो, पण बाहर लावणे में लाग रे, तू और आई हो जो थन तो गीत आवे, पण आ गाबा देरी कोनी जान कर मारे मेरी दुश्मन की नाव लाग रही है। अरे गोचो सो दे रही है। ये कोनी तू आपने इन छोड़ दे, मारे गाबा, ये तू ही का थोड़ी गाबा है रे हमारी। सुनो के, मारी सासू कियो ना, तो संकुड़ी मत जा तू गीत गाबा। आपणी मटकी है कसी, तो तने थार कनु गुआवेली, एक लिखनु कट बैठा दे रे, पछे आदमी का माने लुगाई में थारी बेइज्जती कर, तने खिलावे। ट्रैक्टर चलावे तो ये कर कर गाले को करे। देखो, कई करे, यहाँ तो मेरे मन करे, आती है। देखो, अब बेइज्जती करे। देखो भाई, मैं तो मारी सासू सही कियो लाड, पर मैं सासू की काई मानूं, मैं तो आप आएगी। मेरे ननद की कोई मानूं, कियो थारी बेइज्जती करे ली, देख, अभी तू ही गावे गीत की। अबे तो थारे बुआ देली, अबे थारी बेइज्जती करे ली, मैं तो कोनी गाऊं, अब मैं तो ए जोड़े हाथ। थे गाओ, मैं तो ये जाणस्यू, ये केस्यू सन, तो मन गीत आवे ही कोनी। गीत तो बेइज्जती करे। गीत तो आवती कोनी, कोई करे हाथा ने। बांदरी का ऐसा तो हाथा ने करे। तो भाभी जी, मैं तो जाऊँ घर। ये मना करे, गा दे दो गीत। भाभी जी का। अरे चोखी बुरी बात है तो ये मटकी गुआ गुआर। तो देख, मैं तो क्यों कोनी भाई, राग कोनी, ढाल कोनी, गीत राम का नाम लेने से भले बे रागू लियो और भले हेलो पाड़ लियो, बस सही हुए है। और तू तो भले खस्या है गा, गावे तो गीत ही एक, शुद्ध में गीत तो चोखा ही एक, कोई लड़े तो कोई नी ने। आवे जसी आई बात केवे पछे, क्योंकि दोन्यां ने कोनी आवे, अर तो ही माथे मार दी, अर बाने आवे जकी तो बड़ा त्याने कत्ती माथे मारती और आगे आगे गाती। अरे आपणे ढाणा कोनी, ढाणा छोड़ बाहर आली छोरियां ने गीत कोनी आवे, तो आपणे गा दे, गा दे। काने वाली मने कोनी आवे आ लदरी गीत, बिल्कुल कोनी आवे। मैं तो एक आगी में लुगाई पता ही चालू। ताकि मैं लुगाई ने बुलाई। मना कटावे, आप तो इन तो खेत भी चाहे, और मने मारे गीत गाणा है, पावणा ने मने सीख देणी है। भी तो काई चाहे। काई बोली के भी तो आवे कोनी। गीत गाबो तो आवे कोनी करांगी। कोई, कोई। मैं सुणी जसो। कोई, कोई करे भाई, चाचणी, चाचणी कोन सुणे। इकनु बुआ दे, मैं तो जाऊं। ये बड़े नहीं मना करे। मैं जाऊं जाना। आ जा। ये बड़े न तो तू गीत गाया, खड़ा किया बेटी जिकिन गीत ऐसी क्या वो करती होती। अरे, आंगी लेवे ना जरा मत बोल लुगाई तो मने मत बुलाबो करो। आगे सारू तो ध्यान राखसे, बार तो थे दोनी जणी गाणो गाओ। अरे, हमार राग ले उतना करे, वो, अरे। रुको जरा, सबर करो। तू तो गा वाले, तू गा। काकी जी मिली जुली सरकार है, जणे दांत काढ़े मार पर। हाँ। दांत तो कटे काढूं, बड़े ते करो दोनी, या तो टाबर की ना को, कोई छोटो टाबर ही कोनी करे, या तो नो मना। ए कोलेड़ो। चक, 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 चक। आई जरा की दोनी जणी लड़ लो। मैं तने गीत चोखा सुन करवाने। एक नहीं तो अनकी ना। नहीं, मैं तो दरी कोनी। तो भले रड़ा आए बेटी, आए सीख ले तरके, अब टाबर छोरी तो बोलबा को ज्ञान ने, चालबा को ज्ञान ने, मारे कोनी बिल्कुल पसंद। क्योंकि बेइज्जती किया करा सिर्फ पावणा के मुंडे। तो अठी, अठी आ मारकन मारी, इन निया मान भूल जा जनी है ही कोनी। तने काई कहती ली भूल जा तू, मत तो मान ले। ए यहाँ की लुगाया पाने पड़ गई ने, ई के my मठ में जा, मैं तो सारा गीत आज का ही भूल गई। मैं तो याद ही करबो छोड़ दिया, मैं तो कोनी आवे अब गीत। तू औरा के मना काजी, पण मारे तो काजी। मारे तो काजी आपने। डटे तू काई क्यों के दांत का है? दांत तो ताला कणा तो नाक गिंगलो जो करे, कणा नाक ताला मींड को। देख। गाना तो गाते आपने भूल ही जा। तू ये भूल जा जणी यही है। गेला का मान पंचायत है। ये बड़ी गेला का मान, वो हाथी जा जा गंडक तो ये घुसला है, गंडक पे मान ले तू, तू गाना गाना। पंचायती है कि तो थोड़ो काम ही आपने करावो। कटे कह रहा हूँ, ये बुरी होशियार, तू गाया अपनी। थे तो माथा चोड़ ली। कास तो ये देखे तो मैं लागू। ए तो कास कटा लागे। लागे जाने मुंडो दे सारा कास में। बारी आजकल ना तू ये करे ही है, पण आजकल आदत तो, आ थारी तो बेम हुई है, मैं तो ये कोनी कास मान बली। कास तो मारे तू ही है, पण ना आ आजकल सगळे में कास ना तो बुलावे कोनी। एर देख ले भागी, बारतन कास न बता दे, भाग जाती। पण कास न तो बुलावे कोनी, बेज की कास न वने बन आगा करा के हर काम में। आ तो आदत हुआ आजकल। पण मारी आदत कोनी, मैं जको कास न भी नहीं राखूं, और जको मन आगा रखड़ा भी नहीं राखूं। मारी आदत आपा तो कास हां। हाँ, तो आपा तो कास या। सागे का केसा सो लागू ना, तन राखशु कोनी के? मारे बा कोनी तो मासिया न राख वाली, बुआ जन राख वाली। अरे मैं आज जाऊं तो सोई कोनी, सिंगड़ी सी अड़ा दी गड्डी। मत बुला कोनी बाद में गीत गावे को जन मैं बिकन काय गाऊं, तू आपने तन राग आओ और मारे बुलाऊं तो गलत गई जो सही गई जो तन नहीं गाना है। थारो ही नंदोई लागे, तू गा अपने चाल। मूंड ही खराब कर दियो सारो, एक खटू आई जको मत बुलाबो करो यान केन। अरे मन तो चुगली करबा की आदत ही कोनी। बुलाओ पण मां ए ये कोनी भाई, आ है जको कहां से तो आगे ही रेली रात गीत गावेली। बेइज्जती में बेइज्जती करे उतर वेली, पण भी तो सास वाली, सास वाली कोन सुआवे। भाई आ क्यों आई, आ करेली आगे काम रे, हर काम। काई गीत गा लिया कर तो हमारा तो गुड़ तो दे दे। क्या बेटा बुला लिया कर तो काम कोन करतो क्यों मारो? गुड़ की काम करी ये खाडो लागी मत बुला करो। तारे तो कास आई है, आने पे राम कोनी, दो कांकरी तो दे दे। बैठ जे, बैठ जे, दे दे। चप्पल सही कोन दे। चप्पल सही गुड़ और सो दे दियो रे। मन तेल पाटे डोले वाली कन मत को बैठो ना। ये बड़ी अच्छी बात कही आप। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। अरे इनकी बेइज्जती करे यार, अरे मर जा, मारा सासू ने ना पूछा तो वे मारा मर जा नहीं। वो ये दो तीन है मटका माने यान की को ढे, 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 ढे करबो करे। ओहो, तो कटेड़ी ढे, ढे, ढे। मारो तो मींड को जीवे मन थका क्यों सांतरो है। ले, ले गुड़ की गाया तो कोनी भाई तू, अति। गाया मैं तो आल भाई को गाया तो छेड़ी, छेड़ी मारो सांतरो। हेलीकॉप्टर ना बूं बूं करे। सांतरा गीत के इस तरह को कर दियो नासर। अब आगे सारू को ध्यान राखशु मैं। गाए भाई, गाए। गाने बोलता हो यानी कि। ए मारे तो कर दियो, माता को खोपड़ी को दही कर दियो। काई जाणसी पावणो, कठे पावणो कठे? भ्रमी है बे तो। अब तू ये मना करे, मैं बीने गुड़ गुड़ दियूं, लाडू रसगुल्ला ल्याड़ा पड़े। मैं तने देसूं। पंचायत देखो अन कराओ जब मैं कोनी आऊंला, क्योंकि ए मारे सरू का ही मारी जड़ काटी। पंचायती कोने कोन कराऊं, मैं सगळा ने कियो जब पूरी परिवार की कहते हैं, पूरी यहाँ चौक में भेळी हो जब तो अच्छो कोई लागे रो, चोखी तो लागे, पण अन आ तो सोचणो चाहिए। अजी काकी जी थे बोला रेगा। तन अन ये तो सोचणो चाहिए कि आ तो एक ही सागे है। जेठो ताकी बू। है ना, आ तो आगे रहसी। आपां तो काई जो दूसरा परिवार में हां, भाई आपां सागे कोनी। ए गाढ़ा कास का, मतलब कास तो भाई भाई तो रहसी है इसका। तो आंको पहलो काम आंको है कि पहलो तो मारो है। बात तो जब मैं कोन सुवारी ने देखो। अरे आ तो मारी जड़ियां काटवा मेरी सरू की। आ रमकुड़ी जमकुड़ी तो ए ने भाभी जी रे। ए तो मारी जड़ियां ही काटवा री मटबोली है एक नंबर। अरे तो टाल दे। ओ मटमोलो पणो तो खाएगो, जब तो इतनी नीचे पड़ी है, हेठ की। मटमोलो पणो बड़ो खाए आदमी। वो अरे घमंड। काटनी, घमंड है। अरे, मटमोलो नहीं करनो। आपां तो आगला घरां पंचायती कोन करां। ए भाई, ए जगह बैठा रे, दोरण ए जगह, आपां जावां, आपां आगे रखे के? आपां आगे भी करा के, आपां पंचायती कोन करां तो बात चोखी है, आपां पंचायती ना करां तो आगला मुंडो तुड़ार कोनी, बार मुंडो तुड़ार गई है। यार की मुंडो, मन तो ऐसी चोखी को लगा, पहली मैं जाणे मको भाई जमकुड़ी भाभी, बठूं देखी मैं, मको जमकुड़ी भाभी सी दिखे, आपां ने मोटी बोली तो बहुत सी दिखे। बस देखी कि जमकुड़ी कोनी तो रमकुड़ी भाभी, तो मको भाई रमकुड़ी भाभी तो कोनी बोला। अरे तो दोनी बना एक ही डोल की। ए तो दोनों का है, तो परिवार की सारी एक सार सी, एक जसी की जसी है। मुंह बड़ी भाणा है तो सारी की सारी। और काई तो। ले तू आपने चालू कर दे, आपने तो सांतरा दो गीत गा लिया। गेरी गोदड़ी जी, जवाई राजा आमोड़ा री छाय। गेरी गोदड़ी जी, जवाई राजा आमोड़ा री छाय। ज्यां तळे उतर्या जी, जवाई राणा ससुरा जी रो साथ। तळे उतर्या जी, जवाई राणा ससुरा जी रो साथ। बैठे होए रे जी, जवाई राणा दो बड़ले मनवार। बैठे होए रे जी, जवाई राणा दो कड़ली मनवार। गेरी गुदड़ी जी, जवाई राणा मोड़ा री छाय। बैठे उतर्या जी, जवाई राणा सासो जी रो साथ। बैठे होए रे जी, जवाई राणा चावड़िया मनवार। बैठे होए रे जी, जवाई राणा चावड़िया मनवार। गेरी गुदड़ी जी, जवाई राणा आमोड़ा री छाय। बैठे होए रे जी, जवाई राणा सैलां रो साथ। बैठे उतर्या जी, जवाई राणा सैलां रो साथ। बैठे होए रे जी, जवाई राणा गीतां री मनवार। भाई वो मोड़ा वे काकी जी, कोई तो आवे कोनी, चुस्को मुस्को ही थे करो कोनी, कठ बैठगा, अब दे दो गुड़ की डली। जाऊं डली गुवाऊं, मैं तो सागे सागे मारे तो कर, मैं तो कणा गीत गाऊं कोनी, मारे तो कठ से बैठगा। पण ए बात तो मैं गौर करी हूँ। के जत्ती लुगाई कम हुवे ना, बत्तो तो चोखो काम हुवे। अर बत्ता चोखा गीत गाईजे। दो तीन लुगाई बत्ती लुगाई, दो लुगाई बत्ती लुगाई हुई, लुगाई चाचू चाचू चुटकला ना लड़ा रे। एक दूसरा पर तो इयां जले जणी गुड़ पर माखी चले जी। लड़बा ऊं कोन धापे, चुगली ऊं कोन धापे। ओ तो मने टापड़ को। अर ज्यादा को ज्यादा खर्चो वे रिया सांतरा का, वे पूरो ज्यादा कर लेने बेड़ो, आपणा भाई सांतरी लागसी। वो काम ने बिगाड़े बे। तो ही वन जगह पर बुरी लागे ना, या कर भाग भाग करे बे। आंगणो तो भरियो चोखो लागे, परिवार तो चोखो लागे, पण ए तो गुसड़ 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 करबो करे, गीत तो कोनी गावे, बा में चुगली, अर के बट बोली, के एक दूसरा ने छेड़े। ये बड़े ऐसो परिवार ही काई काम को जो भाया भाया ने लख रे सार दिन। वो तो चुगलीपणो करे जको तो। आप तो एक ऊं चढ़ती रे, एक ऊं बढ़ती, एक ऊं चढ़ती है। हम तो दरी चोखो को लागे, इयां करे जको तो। बीच बीच में इयां भेद करावे जको तो दरी चोखो को लागे मने। आराम में बैठी रहना तो भले इयां कोड लागे सागेड़ो। अबार आपा तीन ही तो बे सही गीत गाईजे, अब दो जका चोखा गाईजे। मैं तो हुआ वे कोनी, मैं तो नाश कर दियो। नाश कर दियो। अरे अब पाछी, अब बस ही कोरी, तकन 2 मिनट बाद, पण थे पाछा उठ जस्यो, थे ही खायो। ये कोन जाऊं मैं तो। पण लगन गुड़ की कड़, गुड़े रसगुल्ला लेड़े मारा। फिर जा। मैं तो थैली में घाल ल्या दियो। बीबी तो गुड़ गुड़ ही दियो मने। इया मारे बस काम कुछ नाश करे तो मैं तंठा झाड़ मने बहुत बुरी आवे, नहीं बार मैं भी लेती। अब गुड़ लेड़ो, रसगुल्ला लेड़ो, लाडू लेड़ो। तो ल्या दीजिए तो बाड़े, अन काई क्यों, मैं तो लिया, ले जस्यूं, काई लपचाड़ू कोनी, गीत गावे जका की तो गुगरी हुई है भाई, गुगरी देवे, गुगरी बिना, गीतां बिना गुगरी कोनी हुई। बाहर ले दूं। अन 10 कन काई क्यों, अन खेद दियो। ल्या दीजिए, बाद में ल्या दीजिए। हाँ। बेल ना कोनी, मैं दो डली लेर बाज वाली, आराम से उठ जस्यूं मैं। तो आ 10 कन काई केवा। हेलो जी, राम राम जी। तो मैं बनाई हाँ आ भाणा के लिए कॉमेडी। कोई भाणा ठेस मत पुंचाजो, एक मनोरंजन की खातर बनाई हाँ। तो देखो, आ बात सही भी है, कड़वी तो लागसी पण सही भी है। लुगाई पताई पांच बेली जाने, जब भाभी पर बड़े, भाभी पर बड़े और कटपट कटपट करबा लाग जा, चुगली कहतो करे चुगली। सासू की करी, नणद की करी, एक जगह हो जा, दोराणी की कर दी, जिठाणी की कर दी, आपसरी में चुगली करे। और कह करे आपकी गीत में तू अस्यो गावे और मैं अस्यो गाऊं, और बा बीच में भाग भाग पंचायती, बा तो कहे मैं करस्यूं और बा कहे मैं करस्यूं। बिको काम करे ने जकी को तो मरण हो जाए, तो आपणो काम कियां हुए लो, छोटो पड़ो चाहे बड़ो पड़ो। दो लुगायां, पांच लुगाई भेळी हुई ने, तो ओई न्यायड़ो चाल्यो ने। आदमी को ओ काम चोखो आदमी कोनी करे बिल्कुल ही इयां। और लुगायां की ओ नेम हुए, तो कोई भाई भाणा ठेस तो मत पुंचाजो, क्योंकि भाणा देखे जकी मैं तो एक कॉमेडी की तौर से बनाया। तो के के भाणा भाई, कुण कुण भाणा के परिवार के मायने गीतां में इयां हुए है और पांच भाई मिनखां में काम पड़े जना इयां हुए है। तो जकी भी भाई भाणा, भाई भाणा भाई तो कोनी करे, पण भाणा है जको एक दूसरा टांग खींचे भाई, दूसरा टांग खींचे, ना ही है कि भाई भाई लड़े, बिल्कुल को लड़े, भाई भाई बहुत ही सही रहे, भाई कदे ही को लड़े। गांड घुमावे लुगायां, तो लुगायां छोटी छोटी बातां की ही बड़ी बात बना ले। तो भाई बीकी खातर मैं आ कॉमेडी बनाई हाँ, क्योंकि छोटी छोटी बातां की, ओ कपड़ो कस्यो, ओ लुगड़ी कसी, आ कत्ता में, आ बत्ता में, आ बिया, बा कियो, फलाणी कियो, आ ले, बा मन के दियो, बा बिन के दियो, इयां कर, और बड़ो बमंडर फैल जाए, और बा उड़ जाए, बस बोली बगुड़ा की ना, तो दूसरा लेवे मजा। तो आ इयां मना करबो करो मेरी भाणो भायां, सानी कह रही हूँ, क्योंकि कोई भाणा ठेस तो मत पुंचाजो, पण आ बात लुगायां करया बिना बिल्कुल कोनी करे। तो नया हो तो सब्सक्राइब कर दीजो और पहले से जुड़्या हो तो लाइक कर दीजो और कमेंट में लिखकर बता दीजो। भायां ने बताणो जरूरी है, भाणा तो कांडा एक आधी बतावेली, कोई बतावेली, पण सब तो कोनी है भाणा, पण कोई कोई हुआ है। तो बीके लिए मैं कोई भी भाणा ठेस मत पुंचाजो, मैं तो एक मनोरंजन की खातर ही कॉमेडी बनाया। तो राम राम जी, कसी लगी माकी कॉमेडी?